पार कंदा आहिनि। हिकु बार हिकिड़ा संत हुया, हिकिड़े नगर में रहंदा हुया। उन्हनि संतनि जे ई नगर में हिकिड़ो तांत्रिक रहंदो। ध्यानु ॾिजो भाई, आवाज अचे थी पोइ हिते साफ़? हा, हिकिड़े नगर में हिकिड़ा ॾाढा सरल सीधा संत रहंदा हुया। उन ई नगर में हिकिड़ो तांत्रिक रहंदो जेको भूत प्रेत सभु पकड़े वठंदो, वॾाईंदो हुयो भूतनि प्रेतनि खे, पंहिंजे वश में करे वठंदो। संतनि हुनजो ॾाढो नालो ॿुधियो। उहो संत सीधा सरल वीचारा हली विया हुन वटि। चई भाई तूं ई तांत्रिक आ? चई हा बाबा मां ई आहियां। चई मां ॿुधियो आहे तूं भूत पकड़े वठंदो आहे भाई, हा तूं प्रेत बि पकड़े वठंदो आहे? चई बसि हा तव्हांजी कृपा आहे मां पकड़े वठंदो आहियां। अच्छा मूंखे त ॾेखार भाई हिकिड़ो प्रेत हिकिड़ो भूत ॾेखार। संतनि चयो। हो तांत्रिक चवण लॻो बाबा तव्हां संत माण्हू थी करे, भक्त माण्हू थी करे तव्हां काॾे तांत्रिक हिननि जे चक्कर में था पओ, प्रेतनि जे चक्कर में था पओ, तव्हां भजन कयो। चयो न यार न, हिकु बार ॾेखार मूंखे ॾेखार। चओ हरे राम, हिकु बार ॾेखार, मुंहिंजी वेनती स्वीकार कर भाई। संत था चवनि। तांत्रिक चयो ठीकु आहे, सुभाणे राति जो ठीकु 12 बजे हिते असां वटि जेके शमशान घाट आहे उनजे ॿाहिरि मिलजो, मां तव्हांखे प्रेत ॾेखारींदुमि। संतन चयो ठीकु आहे, मां ठीकु 12 बजे पहुची वेंदुमि भाई। चओ हरे राम। तांत्रिक पहुची वियो और संत त 10 मिंट पहिरियों पहुची विया। चओ हरे राम, है न 10 मिंट पहिरियों पहुची विया भाई। असां वांगुरु थोड़ी ये सत्संग असां लिखायूं 9 खां 11 पहुचूं, 9:30 12 11। चओ हरे राम। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो भैया, ट्रेन हुजे तव्हांजी 9 बजे, घणे बजे वेंदो? हाँ जी 9:30। पोइ कहिड़ी ट्रेन मिलंदो? अरे घटि में घटि 8:45 त वेंदव न भाई, कि ट्रेन पकड़नी आहे, ट्रेन छॾिजी न वञे। असां ट्रेन जेतिरी कदर त घटि में घटि सत्संग जी करे वठूं। हाँ हे बि त ट्रेन आहे भैया, भवसागर पार करण जी ट्रेन आहे, कहीं ये न छॾिजी वञे। चओ जय श्री कृष्ण। ट्रेन हूंदी आहे, ट्रेन पकड़नी आहे त समय खां पहिरियों पहुचंदा आहियूं। बसि एतिरी कदर असां सत्संग जी बि कयूं भाई। चओ हरे राम। कहिड़ी ॻाल्हि पे ॿुधायां तव्हांखे, कहिड़ी कथा जी? हा तव्हांखे त यादि आहे, तव्हां साम्हूं वारा है न, पोइता वारा बि ॿुधायो भाई कहिड़ी कथा थी हले। हा जी तव्हांखे यादि आहे? हा तांत्रिक यादि आहे सभिनीनि खे, संत यादि कंहिंखे कोन्हनि। चओ हरे राम। तव्हांखे बि संत ई संत, तांत्रिक ई तांत्रिक यादि आहे। जेके वीचारा 10 मिंट पहिरियों संत पहुता आहिनि हुनजो कोई जिक्र ई कोन्हे। संत पहुची विया टाइम खां पहिरियों, तांत्रिक बि पहुतो। चई बाबा पहिरियों पहुचे? चई हा भैया जीवन में पहिरियों बार भूत ॾिसणो आहे, प्रेत करी ॾिठो कोन्हे, ॾेखार ॾेखार। चई बीहो बीहो साईं, मां हाणे थोड़ा मंत्र पढ़ंदुमि जेके मूंखे ईंदा आहिनि, बसि 5-10 मिंट में प्रेत अची वेंदा। ठीकु आहे, वेठा संत बि बढ़िया आसन लॻाए करे, तांत्रिक बि साम्हूं वेठो, हुनखे जेके जेके करणा हुया सभु हुन क्रिया कर्म कया, कुझु मंत्र पढ़िया, अखियूं बंदि कयईं। चई बसि साईं हाणे 5 मिंट बीहो। ऐं प्रेतनि खे यादि कयो, हिकु बि प्रेत न आयो। 10 मिंट गुज़री विया, अधु कलाक गुज़री वियो। संतन चयो छा थियो भाई, ॾेखार न प्रेत। चई बाबा बीहो, अॼु अलाए छो देरि था कनि, लॻे तो वारसा विया हूंदा सत्संग वत्संग ॿुधण, अलाए छो देरि था कनि। वैसे त 5 मिंट में हली ईंदा आहिनि, अधु कलाक थी वियो आहे, अञा कलाक हुन मंत्र पढ़िया तॾहिं बि कोई प्रेत न आयो। 2 कलाक 3 कलाक संतन इंतजार कयो, कोई प्रेत न आयो। संतन चयो तूं झोला छाप आहे भेण, तोखे कुझु अचे कोन थो, माण्हुनि तुंहिंजो ईअं ई नालो वधाए छॾियो आहे, भई तूं तांत्रिक आहे, प्रेत हिकु त प्रेत तूं 3 कलाक में मूंखे ॾेखारियो कोन्हे। वो तांत्रिक चरणनि ते किरी पियो। चई बाबा मूंखे बि सम्झ में न आई ॻाल्हि, वैसे मां जॾहिं जॾहिं यादि कंदो आहियां त 1 मिंट जे अंदरि ईंदा आहिनि। अॼु 3 कलाक थी विया आहिनि, कोई नज़र न आयो आहे। संत उथी उतां राम राम चई करे हली विया। जीअं संत विया त हिकिड़ो प्रेत उते आयो, उहो लंगड़ाईंदे लंगड़ाईंदे आयो। बसि संत विया ऐं 5 मिंट खां पोइ आयो। ऐं जो तांत्रिक उन प्रेत खे ॾिठो त ॾाढो गुस्सो कयईं। चई हाणे तो अचे? अरे वो संत वीचारा 3 कलाक इंतजार करे विया कि प्रेत ॾेखार प्रेत ॾेखार। तव्हां सभिनीनि खे मां यादि कयो आहे, हिकु बि प्रेत न आयो आहे, ऐं तूं बि आयो आहे त 5 मिंट पोइ जेॾी महिल संत हली विया। उन प्रेत चयो छा संत हली विया? अफ़सोस करण लॻो संत हली विया? हा भाई हाणे 5 मिंट पहिरियों विया। चयो हो। तॾहिं हुन प्रेत चयो महाराज तांत्रिक साहब 3 कलाकनि खां तव्हां जंहिं जंहिं प्रेत खे यादि कयो आहे न, उहो हर हिकु प्रेत तव्हांजे आज्ञा ते तव्हांजे चवण ते हेॾे अचणु चाहे पियो, पर जीअं जीअं उहे संतनि जे साम्हूं अचे पियो, उहो प्रेत संतनि खे पियो ॾिसे त प्रेत योनी मां हर प्रेत खे मुक्ति मिलंदी पई वञे, मुक्ति मिलंदी पई वञे, मुक्ति मिलंदी पई वञे।
ओ कोई प्रेत रहे ही कोन पियो। संतन जे जीअं जीअं साम्हूं अचे पंहिंजी अखियुनि सां संतन जो केवल दर्शन करे ओ प्रेत मां सिधो मुक्त थी वञे। छाजो प्रेत? कोई संतन खे ॾिसी प्रेत रही सघंदो? मां भागो आहियां कि मां देर सां पहुतो आहियां। चओ हरे राम। जेकर मूंखे बि संतन जा 5 मिंट पहिरियों दर्शन थी वञनि हा त मां बि ये प्रेत योनीअ मां मुक्ति पाए वठां। चओ जय श्री कृष्ण। सोचो जेके संत भक्ति था कनि उन्हनि जे दर्शन में एतिरी शक्ति आहे कि प्रेत बि मुक्त थी था वञनि। त अगरि असां उन्हनि जो संग कयूं, उन्हनि सां वेही नाम जपियूं, भक्ति कयूं, उन्हनि जे दर जी सेवा कयूं, उन्हनि जे ॿुधायल वचननि ते हलूं त छा असांजी मुक्ति न थींदी? चओ जय श्री कृष्ण। छा असांखे परमात्मा न मिलंदो? असांखे शांति न मिलंदी? मिलंदी, पर भीतर श्रद्धा जी कमी आहे, असांजे अंदर भाव जी कमी आहे। भगवान त अॼु बि वेठा आहिनि, सतगुरु त अॼु बि वेठा आहिनि कृपा करण जे लाइ, पर कोई उन्हनि खे प्रेम सां यादि